संगवारी हो, ए दिखा दे बेटा, ए चिंटू ह दिखाथे अपन चप्पल ला आप मन ला। त जैसे कि हमन आप मन ला दिखाए रहेन कि हमन गे रहेन तखतपुर शॉपिंग करे बर, त का का लिए हन, ए आगे वीडियो म आप मन ला हमन दिखावत हन। त अभी हमन आ गे हन घर, अउ दिखात हन आप मन ला बैग ला। ऐसे पकड़ के रखेन का, ऐसे। ये दे, अउ ये दे, अउ। त अब एमा का का हे, एक एक ठो खोल खोल के अभी हमन ह दिखाबो। त सबसे पहले शुरुआत करबो हमन ह छोटे छोटे सामान से, अउ वीडियो ला पूरा शुरू से आखिरी तक देखहा। अउ वीडियो पसंद आही ना त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा। हैं, आज नानू ह मोला बुला लिस त मैं एकर चैनल में पहुंच गेंव। त ए रहिस सब सामान। ए दे, एक थैला एती हे, दू ठो थैला, हाँ, अउ एक ठो थैला एती हे। त नानू ल कहाथंव देखाए बर, देखाथे। वैसे आए तो हमर दूनों झन के मिला के सामान, लेकिन मैं अपन चैनल में नहीं देखात हूँ, एकरे में देखात हूँ। त पहले मैं आप मन ला दिखात हूँ चूड़ी। त एक ठो चूड़ी ये दे, गुलाबी कलर के, फीका गुलाबी में। अउ ओकर बाद हे एक ठो ये वाले रेड कलर में। छः छः पीस हे ना, छः छः पीस हे। ओकर बाद हे कंगन, डिजाइन सेम हे, बस कलर चेंज हे, एक ठो गोल्डन में हे, एक ठो रेड में हे। और एक ठो ये वाले रेड कलर में, प्लेन स्टोन लगे हे, ये नंग वगैरह। चमकही तभे बस दिखही, बाकी नहीं पता चले। ओकर बाद हे टिकली, कलरफुल, मतलब मल्टी कलर, ये बड़े वाले साइज। अरे अम्मा के, काहे डब्बा वाले वो निकाले मोला प्रॉब्लम होथे, त एमा सीधा निकाली अउ लगाही। ओकर बाद हे दे लिपस्टिक, ये पिंक कलर अउ ये रेड कलर अउ ये हे कत्था कलर। ओकर बाद हे मेकअप किट छोटे से, एमा सब चीज हे, eye shadow, face powder, blush और लिपस्टिक प्लस ब्रश भी हे। तो ए वाले सबसे बढ़िया ऑप्शन हे, जेला आथे तेकरो बर, अउ जेला मेकअप करे नहीं आए तेकरो बर, है ना? पर्स में डाल छोटे से, कहीं भी जात अपन, उहाँ लेके जावा, कोकरो मेर कुछ मांगे के जरूरत नहीं है। अगर आप मन ला थोड़ा से मेकअप करना है तभो ले काम चल जाही, अउ ज़्यादा हैवी मेकअप करना है पार्टी वार्टी बर, ओहू काम, ये सब काम यही चीज में चल जाही। त मैं ह तो यही वाला ला हमेशा से यूज़ करत आत हूँ। त मैं ह यही वाला ज़्यादा यूज़ करे हूँ, अउ बहुत दिन हो गए से मोर पास नहीं रहिस ना, त ले लिए हूँ ये वाले ला। ओकर बाद मैं आप मन ला दिखात हूँ कान के एक ठो टॉप्स गोल्डन कलर में। आप मन बोलथा ना मोला कि कान के चेंज नहीं करा कहिके, तो बहुत जल्दी आप मन ला चेंज करके दिखाहूँ। अउ मोर 10,000 सब्सक्राइबर भी पूरा हो गए ना, त नानू करही मोर मेकअप। आप मन एला बोलथा ना कि अपने बस मेकअप करथस, अपन दीदी के नहीं करस कहिके, त एखर कोई गलती नहीं है, मैं ही सिंपल रहिथव, मोला ज़्यादा मेकअप करके रहना ओतेक अच्छा नहीं लगे, सिंपल से रहिथव, त एखर कोई गलती नहीं है। लेकिन आप मन ला बहुत जल्दी देखे ल मिलही मोर मेकअप, ठीक? देख ठो ये दे झुमका। तो जल्दी जल्दी गोल्डन और व्हाइट। तो जल्दी जल्दी एखर चैनल ला सब्सक्राइब कर ले, हाँ, अगर मोर मेकअप वीडियो देखना है त। हाँ। है ना? दिखा दे एक बार अउ एला। अब बाकी ओकर बाद है फेस पाउडर ब्लू हेवन के। वैसे लॉकडाउन के चक्कर में सामान नहीं आइस अच्छा से, तो जो रहिस सो वही ला, यही मन ले लिए हन। पुराना पुराना बचे वाला सामान। पाउंस पाउडर, ओकर बाद है रोज वाटर, गुलाब जल, और ये मुल्तानी मिट्टी, साबुन खट्टा। टूट गए ना, जब रखाए रहिस तेन ह साबुन रखे के खट्टा ह, तो ओकर वजह से ले लिए हैं। ये हिमालय के स्क्रब है, नीम वाले। ओकर बाद ये लास्ट गला के सेट। कैसे लगिस कमेंट करके बताहा जरूर, हाँ। अउ सबसे आखिरी रहिस फेर एखर बिल। एतके लंबा बिल बने हे एखर। सामान एतका छोटे छोटे, लेकिन इतना महंगा महंगा मिलथे नहीं। त अबे सिंगार के सब सामान हो गए, ओकर बाद फेर आही कपड़ा के पारी। त एक दिन ले तो थोड़ थोड़ सामान आते, जैसे दरी इकट्ठा थोड़ा से भर के ले आए हैं। त सबसे पहले शुरुआत करथन चिंटू के कपड़ा से। तो एक ठो ला वो पहिने हवय। एक ठो पहिना दिए हन ओला। ओकर बर लिए हन हमन हा शर्ट, एक ठो पहिने हे, ओला दिखा दूँ आप मन ला, अउ एक ठो ये वाले नीला कलर। हाँ। त ये कौन सा कलर? ये लाइट नीला। लाइट। ये डार्क है। वो डार्क है, लाइट। एक ठो ये वाले थोड़ा बड़े बड़े साइज के लिए, ताकि गर्मी में ओला कंफर्टेबल लगे पहिने में। अउ ओखर बताया रहे ना आप मन ला कि ओखर पूरा सब खोरिस तेन समय कपड़ा मन ह अभी तक ले होवत हे कहिके, लेकिन भले होवत हे, लेकिन कपड़ा हर हमेशा नया जैसे नहीं रहे, खराब हो जाथे, फट जाथे। त ओखर वजह से ये वाले चड्डा मन ला लिए। एक ठो शर्ट, टी शर्ट ला, एक ठो चड्डा ला पहिने हवय। त ये हो गए चिंटू के शॉपिंग, अउ ये ओखर सैंडो दू ठो गर्मी के लिए। गर्मी के लिए। ओखर पुराना वाले भी है, लेकिन वो थोड़ा एखर से हल्का से छोटे हैं। त ये हो गए चिंटू के। ओखर बाद फिर आही हमर पारी नाइटी के। पहली बता जात हूँ भाई, जेला पसंद नहीं आही तेन। चल, काट दे। त सबसे पहली देखात हन आप मन ला नाइटी। एक ठो ये दे। एक ठो नानू लेके आ गे रहिस हे ना, अउ एक ठो के अउ जरूरत पड़िस, कम से कम दू ठो रहना चाहिए, है ना। एक ठो रहिस हे तेन पुराना पुराना हो गे हे, अउ मोर ह तो फिर चिंटू ह। अउ कपड़ा मन मोटा मोटा हे, त अम्मा मना करतिस हे, गर्मी मत पहिन मोटा मोटा कहिके, त एदे पतला पतला साइज के लेके आए हन, ए बार। त चिंटू होय रहिस तेखर पहिली के मोर में रहिस हे नाइटी, त कपड़ा मन पूरा खताए टाइप के हो गे रहिस हे, फटत रहिस हे, त ओखर वजह से मैं हा अपन बर भी लिए हंव। देख, दिखाती है ना। ये दे। एक ठो ये वाले। सब गोल गला के। पूरा सब एके डिजाइन में है। इमन सूती के नाइटी है। ओकर बाद फिर लैक्रा वाले कपड़ा में दिखात हंव। ए मोटी मन बर ना बढ़िया मस्त चिपके रहिथे। त मोला एहू टाइप के कपड़ा बहुत अच्छा लगथे। मैं हा बहुत बढ़िया, ओ हा सूती के काय थोड़ा से मोटी टाइप के दिखथे, अउ ए हा मस्त अच्छा लगथे मोला ए वाले कपड़ा ह। अउ एमा ना बढ़िया बढ़िया डिजाइन भी आथे, डिजाइन नहीं मतलब जेन प्रिंट रहिथे ना, वो बहुत सुंदर सुंदर आथे, त ओकर वजह से मोला अच्छा लगथे। हाँ, लेकिन मशीन चलवाए में थोड़ा से परेशानी भी होथे। रबड़ वाली। ओकर बाद फिर आही ब्लाउज के पारी। एहा पीस कपड़ा में हरे हे, एहा पीस कपड़ा में हे, अउ खोल के देखाही नानू ह। ब्लाउज भी अच्छा से हमर पास नहीं है, ओकरे वजह से हमन साड़ी ज्यादा नहीं पहनन, काबर के ओ समय पतली रहेन ना, अब तो कन थोड़ा मोटी हो गई। ओकर वजह से त बहुत जल्दी बनही एहू ब्लाउज ह, तभी पीस कपड़ा है, तभी देख लेवा। दे दे। ये कत्था कलर में है और मल्टी कलर समझ जा, फूल वगैरह बने हे त कलरफुल है। और ये पिंक कलर में डिजाइन सबके चेंज है, बस कलर ह अलग अलग है, मतलब डिजाइन है, कलर चेंज चेंज है। देखो ये, एमन के डिजाइन भी अलग है। और एक ठो डार्क नीला में, लेकिन काला दिखत है कैमरा में। एक ठो एदे प्लेन वाले, ब्लैक। अम्मा के। ओहा काला वाले ब्लाउज ज्यादा पसंद करथे, कोई भी साड़ी में पहिन ले कहिके, त ओकर वजह से ओहा प्लेन काला रंग के ब्लाउज लिए। एक ठो रेडीमेड है, गोल्डन कलर में। मोती लगे लगे पूरा और स्टोन वगैरह। आस्तीन ह नेट में हे। फेर बिल मिल गे हमन ला। मतलब जय ठो झोला, तय ठो बिल अलग अलग डले। त अब हो गए ए ह, अउ अब जेन सबसे बड़े शॉपिंग हे, ओला दिखाथन आप मन ला। लहंगा कलेक्शन। वजन भी हे। कभी आप मन ला कराबो लहंगा कलेक्शन। हाँ। अभी फिलहाल जो लाए हन, ओला दिखा देथन। अगर कलेक्शन चाहिए तो कमेंट करके बताना। हाँ। ओकरो पर वीडियो बनाबो। त अब एला खड़ा होके दिखाए पड़ही, त मैं वीडियो बना लेथंव और नानू ह आप मन ला दिखाही, ठीक है? त ये सबसे पहला वाले लहंगा, त एला पहली खोल लेथन बैग से। अउ जेन एखर चैन हे ना, वो बहुत जल्दी खराब होथे, वो देख फंस भी गे। त ए रहिस पहला लहंगा। तेमन के अभी ब्लाउज नहीं सिला हे, जब सिला जाही ओकर बाद हम आप मन ला पहिन के दिखाबो। ओकर बाद दूसरा लहंगा कौन सा कलर में हे, देख ले आप मन। एहू में लगे हे, दोनों में लगे जाली। दोनों सेम टाइप के हे, है ना, डिजाइन नीचे के। कुछ ले लेबो कहिके गे हन, हमला पता नहीं रहिस कि हमन लहंगा ही खरीदबो कहिके, साड़ी वाड़ी ले लेबो कहिके गे हन, लेकिन वहाँ जाए के बाद में यही ले लिए हन। त कैसे लगिस लहंगा, कमेंट करके जरूर बताहा। त अब एदे कुढ़ा गए सब ह। अब समेटबो। हाँ, अब समेटे ला भी लगही, अभी मतलब समेटे ला भी लगही। त एमा थोड़ा से मोती भी लगे हुए हे, जेन ह निकलत हे, उहें निकलिस हे शुरू म, त भाई निकलबेच करही ये ह, है ना। ए कलर के हे मोर पास एक ठो अउ, लेकिन डिजाइन ह थोड़ा से अलग हे ना, ओखर वजह से ले लिए हन। तो थोड़ा पास से भी दिखा देथंव मैं। ये सिर्फ कढ़ाई में ही हे चमक, बाकी ऐसे कोई सितारा वितारा नहीं लगे हे एमा। ए रहिस एकर ब्लाउज। एमा थोड़ा से सितारा लगे हुए हे, देख, चिपके चिपके हे, बाकी कढ़ाई ही लगे हुए हे एमा। ए दे थोड़ा से नेट के डिजाइन दे दिए हे। अउ ये भी सेम नीला के हे तेने म के। एहू म जेन कढ़ाई हे ना, वो चमकत हे, चमकीला कढ़ाई लगे हे। अउ एहू म नेट के थोड़ा सा डिजाइन बने हे, सितारा वितारा एहू नहीं लगे हे ना। कढ़ाई वाली। त एतके शॉपिंग करे हन। तब हो गए हमर शॉपिंग, अउ आप मन ला दिखा भी दिए, त कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहा। अउ बाकी अब नानू बोलही। त हमन के सब सामान ह, लहंगा ह, अउ बाकी जो श्रृंगार के सामान रहिस, वो सब ह, आप मन ला कैसे लगिस, खासकर चिंटू के कपड़ा आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। त अभी तो आप मन के कटप्पा मामा नहीं हे, बाहर गे हे, अउ ओखर बाद जब वो आ जाही, त आप मन ला वो अपन सामान ला दिखाही कि वो का लिए हे। त आके बताही। तब तक के लिए बाय बाय। ते दे चिंटू के एक ठो कपड़ा, एले दिखा दे बेटा। हाथी नहीं, नया कपड़ा। धो दिए हैं बस एक बार। हाँ बेटा, ये तो खाली मोबाइल में ही ज्यादा बिजी है। तो ये देखो पैंट, अब ये देखो टी शर्ट। क्या देख रहे हो चिंटू? क्या देख रहे हो बेटा? नहीं बताओगे? कहाँ गए थे, कहाँ थे? त ए दे संगवारी हो, तुहर कटप्पा मामा। अब एला तो देखी डरे हा, ई मन अपन शॉपिंग वॉपिंग, कान के झुमका, कपड़ा लत्ता सब लीन हे। त मैं हा कसवाए हों नया साइकिल, मोर ददा ह ले हे मोर बर, चलाही कहिके, एला कम करही कहिके। त मैं जात हूँ चलाए बर। अउ आप मन तो देख ही चुके हैं मोर नाटक म, त अइसने प्यार दुलार अउ एकदम बनाए रखा, जबरदस्त वाला प्यार, हबरस ले गिर जब ब्रेक मारा त अइसना वाला प्यार, ठीक है संग। कोन कोन मोर भांची भांचा मन पीछू में बैठना चाहथे, आ जावा। अब गिरहा तेखर मोर जिम्मेदारी नहीं। आगू म मोर जगह हे, पीछू में तुमन ला बैठारी भांची भांचा मन ला। देखत हा, कइसे कहत हे। त हमन के सामान ह आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। अउ अभी तक जेन जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा, त ओमन सब्सक्राइब कर लिहा अउ घंटी ला दबाए बर झन भुलाहा, ताकि हमर कोई भी वीडियो आए त आप मन ला सबसे पहली मिले। त अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।